દિવસે ને દિવસે સાયબર ફ્રોડની સંખ્યામાં વધારો થઈ રહ્યો છે ત્યારે વર્ષ બે હજાર ચોવીસ એપ્રિલ સુધીમાં સાયબર ફ્રોડની એકતાલીસ હજારથી વધુ ફરિયાદો સામે આવી શેર માર્કેટ ઇન્વેસ્ટમેન્ટ ફ્રોડ લોન એપ્લિકેશન ફ્રોડ જોબ ફ્રોડ જેવા અનેક ફ્રોડ વધી રહ્યા છે સીઆઈડી ક્રાઇમ આ ફ્રોડને રોકવામાં મહત્વનું કામ કરી રહ્યું છે ત્યારે સાયબર ફ્રોડ વિભાગ દ્વારા કહેવામાં આવ્યું છે કે ઓનલાઈન માર્કેટમાં ત્વરિત માહિતી આપવી ન જોઈએ

उसमें से हम लोग जो इमिडिएटली कार्रवाई करके पुतान होल फ्रीज करके ये एटी टू करोड़ रुपया हमने पुटान होल के बचा लिया उसमें से रिफंडिंग प्रोसेस अभी चल रहा है बिकॉज ये रिफंडिंग ना थ्रू जुडिशरी लोक अदालत के लिए करना पड़ता है फ्रीजिंग पुटान होल हम लोग करते हैं बट रिलीज करने के लिए हमारे पास सत्ता नहीं कोर्ट के जरिए कर रहे हैं वो पीरियडिकली मंथली लोक अदालत ये सब करते रहते हैं उसके हिसाब से हो रहा है अभी तक पूरा जो फोर फाइव द टोटल होल्ड हम लोग रिलीज कर दिए और दिस प्रोसेस कंटिन्यूस विद हेल्प ऑफ द जुडिशरी हम लोग लोक अदालत के जरिए जितना भी जो विक्टिम्स हैं उनके पास कंप्लेन जो पिटिशन एप्लीकेशन लेके अंडर सी आर पी सी फोर फिफ्टी सेवन अर्जी मंगवा के और उनके क्लेम के हिसाब से जितने प्रीज किए या पुटन होल्ड में उसके हिसाब से उनको रिलीज कर